बोला तूने? वाह का बात कइले बाड़ू समय भौजी, पहले से ही अपना पूरा मशीनवा के सर्विस करा लेले बाड़ू का। गुड क्वेश्चन। तब तो इस साला पूरा फ्लैट के झील मोतिहारी के मोती झील पुल बन गइल हो। का हाल बा भाई लोग, हम आशा करतानी कि रउआ लोग ठीक हो के। अच्छा, लेकिन ई भौजी के दुख हमरा से देखल नइखे जाती। लेकिन क्यों? काहे से कि शादी से पहले नु अपना नाला के भाला से खोद के नहर बनवा ले बिया। गजब बेइज्जती है। आ मरद से सुख खोजतिया त कैसे मिली? एमे गलत का बा भौजी? ई तो हर लइका सन अपना जवानी में इहे तकिया लेके गुजर काटेला सन। क्या बात है सर, क्या बात है सर। हाँ ई बात तो गड़बड़ बा भौजी, लागता कि साला फेविकॉल के क्वालिटी में कमी आ गइल बा, ना तो भ्रष्टाचार के भेंट चढ़ गइल होई। क्या तकलीफ है इनको? जैसे बिहार के पुलवा के हाल नहीं के मिलावट वाला। शाबाश बेटा। तो परेशान काहे बाड़ू? एक बेर कच्चा दूध के डायरेक्ट फैक्ट्री में मुंह लगा के पिए ना दो, का पता ठीक हो जाए। लेकिन एमे ध्यान रखी हो, एको कतरा लार के अगर गिरल तो ई फाट के दूध पनीर बन जाए। सुख गइल बा का? मैं क्या करूं, फिर जॉब छोड़ दूं? ई तो बहुत गड़बड़ बा साला, डिश में गिरीश नहीं खे। अब टेंशन तो बढ़वे न करी कि डिश में जब गिरीश नहीं खे तो ई मशीनवा गरम होके धुआं फेंके लागी। राजा जी के डिश में गिरीश नहीं। Once more। राजा जी के डिश में गिरीश नहीं। ये बड़ी अच्छी बात कही है। राजा जी के डिश में गिरीश नहीं। हाँ दर्द बुझा तानी मशीन के, लेकिन जाना तानी लोग ई पहले से सर्विस भइल मशीन के इहे तो दिक्कत बा कि ओकरा के टाइम से सर्विस देत रहे के पड़ेला। देखा आपने लापरवाही का नतीजा है। राजा के डिश में गिरीश नहीं। पड़ोसी होए के नाते हम इतना ही हेल्प कर सकेनी कि जोले हमार गाड़ी नइखे आ जात तोले हम गिरीश तारा के देत रहेम। लेकिन एगो दिक्कत बा, ई तो साला एकर नया शादी भइल बा। कितना सही हो? तो एकरा मेहररुओ के तक गिरीश हमरे नु देवे के पड़ी। अब बताएं लोगिन कि दू गो गाड़ी के हम अकेला कैसे सर्विस करत रहे। तो एगो काम करी, हम एने चल जाता नहीं एकरा मेहररुआ के लगे, ठीक है, और रउआ लोग एकरा लगे जाके सर्विस देत रही गड़िया के। मिला तानी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर ले हम लोग, समझ गया। आ ई वीडियोवा अगर फेसबुक पेज पर देखत तानी तो पेज के फॉलो कर ले, आ यूट्यूब चैनल पर देखत हो के तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।